गाली देना कौन सा अकीदा है? आप जिसको नबी मानते हैं, किसी को गाली देना कौन सा अकीदा है? खुद शामिल किया, तो मुझे जवाब देने किसी को गाली देना कौन सा अकीदा है? अच्छा, मेरा टाइम लगा लीजिए भाई। किसी को गाली देना कौन सा अकीदा है? हुसैनी साहब, मेरा टाइम लगा कौन सी लीजिए। कुरान की आयत कहती है कि उठ के गालियां दो? तो कुरान की आयत पेश की जाए प्लीज। जी टीएमएस साहब, मैं अभी इनका टाइम लगाने लगा हूँ, तो मैं विश करता हूँ गाली देंगे आपके विश पे मैं नहीं चलूंगा, मेरा टाइम लगा लीजिए। और मेरा भाई, पहले कुरान मजीद की आयत पढ़ो कि फलां जगह पे कुरान में खुदा कहता है कि गाली दो, तो यकीन करो जितनी मर्जी दो, मैं बैठ के सुनूंगा। टाइम लगा लीजिए प्लीज। टाइम नहीं लगाना, ये फुटबॉल मैच नहीं चल रहा, इल्मी गुफ्तगू है। इल्मी गुफ्तगू तो आपने इल्मी मुझे गुफ्तगू में जवाब गाली देना मना होता है। हुसैनी साहब, मुझे टाइम नहीं देंगे? हाँ, जरूर लगा दें टाइम, तो लगाएं, लेकिन गाली नहीं देनी। जज़ाकल्लाह। चलो जी, आपका मैं टाइम लगाता हूँ, मगर जैसे सैन साहब ने कहा है। हाँ, मैं कर रहा हुसैनी साहब, जैसा मैं कर रहा हुसैनी साहब, चुप करो, मेरा टाइम लग गया। जी। देखिए मिर्जा जी, जिसको आप नबी मानते हैं, आपने खुद हमारे गुफ्तगू में उसको लेकर आए, मैं तो नहीं लेकर आया। जब आप लेकर आए, मेरा जो अकीदा है, आपने अपना अकीदा बयान किया, मुझे हक है भाई कादियानी साहब, मुझे हक है अपना अकीदा बयान करने का। हमारी गुफ्तगू मिर्जा जी पे है नहीं, आपने बीच में लेकर आया, अपना अकीदा दे दिया। मुबारक हो। मुरब्बी वाली बात पे बात करते रहे। जी हाँ, तो अभी देखिए हुसैनी साहब, मैंने नहीं लाया, आप देखें। ठीक है, आप जारी रखना। जब लेकर आया, मेरा क्या अकीदा है, मैं कहूंगा वो कज़ाब दज्जाल है, बस इतनी सी बात है, ये गाली नहीं है। दूसरी बात, इन्होंने जो बात की ना मुरब्बी पे, भाई मुरब्बी, मैंने ये कहा कि ये एक इज्जत का लफ्ज है। मैंने ये कब कहा कि फारूक तहसील है? और मैंने आपको, अभी मैं साबिर साहब को कहूंगा मुरब्बी, तो साबिर साहब क्या ऐसे इतने घटिया हैं कि इसको एक इज्जत का लफ्ज नहीं दिया जा सकता? ये क्या बात है? आपको मैं कहूं मुरब्बी, ये एक इज्जत का लफ्ज है। आप कहते नहीं, मैं बहुत ही, हमारे मुरब्बी तो जन्नत से आए हुए हैं, वो आसमान से उतरे हुए हैं, मुझ जैसे को कहोगे क्यों? तुम बुरे हो? ये बात नहीं है, ये एक इज्जत का लफ्ज है, मैं कह रहा हूं। इससे आप बिदकते हैं, बिदकिए, मैं क्या कहूं इससे ऊपर, और क्या कहूं? इज्जत आपको रास नहीं आ रहा, मोहब्बत आपको रास नहीं आ रहा। और आगे मैंने आपको बताया कि आप नहीं मानते, आप मुरब्बी नहीं है भाई, आपका क्या नाम है वो, रजी, वो तो है, वो भी नहीं मानता, कहते मैं मुरब्बी नहीं हूं, कहते मैं रजी नहीं हूं। आप लोग सब झूठ बोलते हो, मैं क्या कर सकता हूं? आप कहते कोई मुरब्बी यहां पर मौजूद नहीं है, मैं कितने मुरब्बियों को जानता हूं कि वो मुरब्बी हैं, और वो कहते मुरब्बी नहीं है। तो अल्लाह से डरो, मैंने कोई गलत बात नहीं की है, प्यार मोहब्बत से बात की है। इज्जत वाला लफ्ज जो आप ठीक हो गया, जज़ाकल्लाह। अच्छा साहब, मैं आप बात करने अपना टाइम खुद ही लगा लें। मुझे अगर एक गता कलामी की 2 मिनट मुझे मिल जाए। हाँ जी, साहब, अगर 2 नहीं मिल जाएंगे, आपको भी मिलेंगे, सबको मिल सकते हैं, लेकिन अब बारी सबर साइड साहब की है, अगर वो आपको देना चाहते हैं तो बेशक दे जी, उसके बाद आप ले लें। जी सर साहब, सबसे पहले तो इन्होंने मुरब्बी रजी, उनका नाम शॉर्ट नाम है, पता नहीं उनका पूरा नाम क्या है, रजी नुमान, रजी नुमान, पूरा नाम पता नहीं, रजी नुमान इस तरह का है, ठीक है। इन्होंने कहा नुमान रजी या रजी नुमान इस तरह का। हाँ जी, उन्होंने कहा कि उसकी जो बोलता है तो उसकी जो आवाज़ है, इन्होंने उसको खुसरे की तरह कहा, इस तरह करके। नहीं, उसको तो ना छोड़ दें। नहीं, मैं बताने लगा हूँ कि जो बच्चे यहाँ पे बोर्न होते हैं ना, और उनका इतना उर्दू बोल जाना, मेरा ख्याल है कि एक्सेंट बोल लेना, पढ़ लेना, ऐसे ही होता है, मगर आपकी, हाँ। और दूसरा, गवाही हो जो आपके घर से आए। इंजीनियर अली मिर्ज़ा ने कहा कि उसने इनके उलमाओं के साथ डिबेट किया, उनके ये वर्ड इंजीनियर अली मिर्ज़ा के हैं, उनके मुंह के ऊपर बुलशिट मल दी, ठीक है। जिस बंदे ने, अदनान रशीद ने डिबेट की उसके साथ, उसके अपने अल्फाज हैं। पूछा गया रज़ी कैसा है, उसने कहा बहुत खूबसूरत इंसान है। उसने पूछा बोलता कैसा है, उसने बहुत ज़बरदस्त बोलता है, ही स्पीक्स वेल, इंटरव्यू पढ़ा हुआ है, ही स्पीक्स वेल। किसी ने पूछा उसके पास नॉलेज क्या है, उसने कहा बहुत बड़ा नॉलेज, बहुत नॉलेज है उसके पास, हम चाहते हैं कि वो हमारी तरफ आ जाए। ये है आपके घर से दलील। तो ये बात ना करें कि उनको क्या नाम है, बाकी जो मुरब्बी वाली बात है,
آج سارا دن اس کی براڈ کے اوپر لوگ اس کو مربی کہتے رہے ہیں. مجھے نہیں پتا کہ آپ نے یہ کس طرح الزام لگا دیا کہ وہ مربی کہنے سے انہوں نے کہا میں نہیں ہوں. اگر آپ کے پاس ریکارڈنگ ہے تو وہاں لگا دیں. جزاک اللہ. ٹھیک ہو گیا. اب یہ سہیل صاحب کو، سہیل صاحب کا ٹائم لگائیں، ان کو بات کرنے دیں سہیل صاحب کو. جی جی سہیل بھائی آپ کچھ پوچھنا چاہتے ہیں؟ جی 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 صاحب میرا ٹائم شروع ہوا. جی جی اس کے بعد جی ہاں بات کریں آپ. کشمیری صاحب اس کے بعد آپ کا ٹائم ہے 39 آپ کو وہ ٹائم سٹارٹ ہوگا. جی جی اصل میں بات یہ ہے، یہ پیر اسکانی جو کہ ایک وابی مولوی ہیں، مسئلہ یہ ہے 2-3 دن سے میں ان کے رویے میں بڑی تلخ کلامی دیکھ رہا ہوں. اس کی جو وجہ میں سمجھ پایا ہوں، ان کے پاس رہ گئے ہیں دن تھوڑے، کیونکہ رمضان کے بچے کچھ دن ہیں اور اس میں یہ آزادانہ گھومنا پھرنا چاہ رہے ہیں، اور کیونکہ وہابی تعلیمات ہی انبیاء کی رد میں کھڑی کی گئی ہے، اور ان کا بنیادی جز ہے انبیاء کرام کو دن رات کذاب دجال کا ورد کرتے رہنا. تو اس لیے ٹائم تھوڑا ہے، اور کذاب اور دجال کا ورد اس لیے انہوں نے شروع کر دیا ہے انبیاء کرام کی بابرکت ذات کے اوپر، تاکہ یہ جب رمضان مبارک گزرے تو اس کے بعد ان کی جگہ بن سکے ٹک ٹاک کی براڈوں کے اوپر. کیونکہ جس طرح ان کا حال ہو چکا تھا رمضان سے پہلے کہ کوئی نہ ان پہ منہ لگانا پسند کر رہا تھا، ان کو نہ تھوکنا پسند کر رہا تھا، اور جہاں یہ جاتے تھے وہاں پہ لوگ ناک پہ رومال رکھ کے آگے پیچھے ہو جاتے تھے. تو اب عام طور پہ دشمنی جو ہے وہ انبیاء کرام کی، وہ مخالفین اسلام کی ایک حد درجے ایک ان کا ہوتا ہے آنکھوں کا تارا بننے کا سنہری موقع ہے. تو وہ اس سنہری موقع سے جو ہے نا اپنا اس سے فائدہ اٹھانا چاہ رہے ہیں، کیونکہ دن تھوڑے ہیں اور جگہ ان کو زیادہ پکی کرنی ہے اپنی رمضان کے فوراً بعد. تو یہ معاملات ہیں، اس وجہ سے یہ کل سے انبیاء کرام پہ مستقل تبرہ کر رہے ہیں. کل سے کذاب دجال ان کے منہ سے ایسا چپک گیا ہے کہ کسی انبیاء کی ببرکت ذات سے ان سے جان بچ نہیں پا رہی ہے. مطلب کوئی خدا کا خوف نہیں رہ گیا. شاید ابو جہل کی روح دوبارہ زندہ ہو گئی ہے اور ان کے اندر بےبس ہو گئی ہے. اچھا ایک منٹ ذرا سا مجھے بفر زون میں آنے دیں. یہ آپ نے فار نو ریزن ہیٹ سپیچ کی ہے، ایسے ہی برے لفظ ان کو ٹارگٹ کر کے ان کا نام لے کے ان کے خلاف تقریر کی ہے. میرا خیال ہے اس کی ضرورت کوئی نہیں تھی، جو بات چل رہی تھی وہ اچھا ہے. مرزا صاحب فرماتے ہیں کافر و ملحد و دجال ہمیں کہتے ہیں، نام کیا کیا غم ملت میں رکھایا ہم نے، زوم میں ان کے مسیحائی کا دعویٰ میرا افطرا ہے جسے آج خود ہی بنایا ہم نے. تو یہ باتیں تو زمانے میں چلتی ہیں بحثوں میں، لیکن پرسنل ہو کے اس سے نہ لڑیں. وہ بات ان کو دے دیں اسکانی صاحب کو ٹائم. 2 منٹ لگا لیں میرے. 2 منٹ جی 2 منٹ آپ کے 2 منٹ میرے لگا لیں. یہ میں نے بھی لگا لیا. دیکھیں ابھی پہلے صابر صاحب نے جو بات کی بل شٹ یہ وہ سارا، دیکھیں یہ ان کا مربیوں کا اخلاق ہے. ہم جب بات کر لیں گے تو ان کو تکلیف ہوگی، ان کو تکلیف ہوگی، لیکن ان کا فی الحال پھر بھی میں جواب نہیں دوں گا. رہی بات اس کا جواب میں دے سکتا ہوں اور ایسا دوں گا تمام مربی چیخیں گے، لیکن نہیں دے رہا. رہی بات سہیل صاحب کی، آپ سہیل صاحب کو دیکھو ایک زمانے سے غائب تھے. وجہ جانتے ہیں آپ؟ یہ اچھی طرح سے جانتا ہے کہ ان کے بھائیوں نے اور ان کے مربی نے ان کے خاندان کے ساتھ کیا کیا، اس لیے غائب تھے. لیکن میں نے یہ بات نہیں کی، ان کے مربیوں نے کہا ہے. دوسری بات، آپ کا جو مربی ہے نا طلعت صاحب نے آپ لوگوں کو کہاں کہاں ہٹ کیا. آپ لوگوں کے، آپ کے بہن بیٹی اور بیویوں کے وہ پارٹس کے نام لیے جو شیطان بھی گھبرا جائے. یہ کیا باتیں کر رہے ہیں آپ یہاں بیٹھ کے؟ اس طرح کی باتیں کر رہے ہیں. یہ ہے آپ کے دوستوں نے کیا. لڑائیاں تو ہوتی رہتی ہیں. تمہارے مربی نے تمہارے ساتھ کیا کیا بتائیے؟ تمہارے دوست کیا کہتے ہیں؟ کیوں غائب تھے؟ منہ کیوں چھپایا ہوا تھا؟ میں وہ باتیں کروں؟ نہیں کروں گا. اس لیے میں نے پردے میں باتیں کی. ذرا عزت سے بات کیجئے. رہی بات آپ یہ کہتے ہیں کہ انبیاء کو نہیں، انبیاء کو نہیں، آپ جھوٹ بول رہے ہیں، آپ جھوٹ بول رہے ہیں. میں نبی علیہ السلام کی حدیث بیان کر رہا ہوں. نبی علیہ السلام نے فرمایا کہ میرے بعد نبوت کا دعوے دار میرے امت سے جو ہوں گے وہ 30 کے قریب، ہر ایک کا یہی دعویٰ ہوگا کہ وہ نبی ہے، رسول ہے، لیکن وہ نبی رسول نہیں بلکہ کذاب دجال ہے. میں یہ کہہ رہا ہوں. یہ آپ کو چبھتی ہے، نبی کی بات آپ کو چبھتی ہے. میں کیا کر سکتا ہوں؟
गाली देना मेरा शेवा आपके नहीं। 2 मिनट हो गए तुम्हें गाली, मेरा टाइम पूरा नहीं है, 4 सेकंड बाकी मैंने लगाया हुआ है, झूठ मत बोलो। क्या कर रहे हैं, मैं इधर आप पता नहीं क्या कर रहे हैं। नहीं अस्कानी साहब वो गलत नहीं कहते, अगर टाइम हो गया तो ठीक है। मैंने क्यों करा? अच्छा भाई मैंने ये देखे, मैंने अभी खुद 2 मिनट 4 सेकंड बाकी थे, मैंने लगाया, मैं 2 मिनट 4 सेकंड बाकी थे, कर लो बात। 2 मिनट में 4 सेकंड बाकी थे, मैंने रिकॉर्ड किया। मैं असल में आपने बाद में लगाया, इन्होंने पहले लगाया, इस वजह से हो गया। कोई बात नहीं, एक मिनट, कोई बात। अच्छा सर साहब, क्या मैं ये 2 मिनट किसी और को लगाऊंगा, बस एक छोटी सी बात करनी है। क्या मैंने ये कहा है कि बुलशिट? मैंने कहा ये इंजीनियर मिर्जा ने कहा है, इंजीनियर साहब ने, आपने नहीं कहा। ठीक है, हाँ, ये थोड़े मैंने नहीं कहा। नहीं वो ठीक लगते। अब आजाद राजपूत वो पीर साहब उर्दू का मसला है, पीर साहब को थोड़ा सा उर्दू का कोई अर्ज नहीं, कोई अर्ज नहीं। टॉपिक क्या चल रहा है ये थोड़ा सा बता दें। अगर आपको टॉपिक का नहीं पता तो फिर इनको ना दें, आजाद राजपूत साहब को पहले टॉपिक बोलना। नहीं मैं रीकैप करता हूं। जी मुझे दे दीजिए मौका। मैं कर देता हूं, गुनाह है ये टॉपिक। मैं रीकैप करता हूँ। आजाद राजपूत साहब, टॉपिक ये है कि अस्कानी साहब हर आले वाले बंदे को मुरब्बी कहते हैं, तो हमने इनको कहा है कि मुरब्बी हर बंदे को नहीं कहा जा सकता। उसकी वजह यह है कि जो मुरब्बी जामिया से निकल के आते हैं उनको ही कहा जा सकता है। हम इसलिए अपने आप को मना करते हैं कि हो सकता है हमारी जुबान से कोई ऐसी इतना बात नहीं, निकल जाए ठहर जाए तो जो उनकी शान शयान ना हो। ठहर जाए जरा सा। वो बात ये है, ये इन्होंने भी उस बात को उसमें से हज़फ कर दिया है या मिस कर गए हैं। जमात में मुरब्बी 2 तरह से हैं। एक वो जो एक इंस्टीट्यूट से एक ख़ास अर्सा पास करने के बाद ग्रेजुएट होते हैं, और एक वो जो पास तो नहीं करते, उन्होंने कभी भी वो उस इंस्टीट्यूट में नहीं गए होते जामिया में, लेकिन उनको जमात ऑफिशियली मुरब्बी डिक्लेयर कर देती है। ऐसे कई नाम मेरे पास मौजूद हैं जो जमात के मुरब्बी के तौर पर ही काम करते रहे। ये दोनों शिकें शामिल रखें, लेकिन ये जमात की अपना नोटिफिकेशन है, वो जिसे बनाती है। ठीक है, ये बात है। जैसे वो मैंने आजाद राजपूत को ऐसे कहा है कि वो जमात के सिस्टम को, लेकिन हर आदमी को मुरब्बी नहीं करते, ज्यादा बेहतर जानते हैं। तो मैंने आजाद राजपूत साहब को इसलिए कहा कि वो रीटेक कर लें, क्योंकि वो रब्बा में रहे हैं और मुरब्बियों के सिस्टम को ज्यादा जानते हैं। तो जैसे सानी साहब ने कहा है कि पर्सनल अटैक नहीं करना, वैसे आप ये बात बड़ी आम आपने कही है। जितनी गुफ्तगू है ना, वो अच्छा लगता है कि वो ज्यादा से ज्यादा इल्मी हो, बगैर गाली के, बगैर बुरे लफ्ज के। ये आपकी हुनरमंदी है, ये आपके स्किल हैं कि आप हर तरह की बात कह जाएं, लेकिन शोधे लफ्ज, जैसे अस्कानी साहब ने कहा कि मैं ये कह सकता हूं लेकिन मैं नहीं कहूंगा, ये उनकी शराफत है, बहुत आला बात है। इसी तरह दूसरों को भी सबको ख्याल रखना चाहिए कि कोई लफ्ज जो आदाब से गिरा हुआ है वो हम ना कहें और अच्छी गुफ्तगू करें, तो वो ठीक है। अब किसको देने 2 मिनट आपने बोला? मैं बोलना चाहूँ। ठीक, लगा देंगे 2 मिनट हो गया। एक तो किसी को मुरब्बी कहना है, या इसी तरह कि मैं मैरी को कह दूं ये मुबल्लिग इस्लाम है ना, किसी को कोई टाइटल नहीं देना ना फिर। या किसी गंदे गलीज आदमी को मैं कह दूं कि ये बड़ा आलम है ना, और अगर वो कहेगा कि मैं आलम हूं, फिर मुझे कहना पड़ता है कि ये आलम है। अगर कोई बंदा कहता है हाँ मैं फारूक तहसील मुरब्बी हूँ, या जमात ने मुझे ये टाइटल दिया है और मैं मुरब्बी हूँ, उसको तो आप मुरब्बी कह सकते हैं। बाकी तो सारे सादा वर्किंग क्लास लोग हैं इधर आके जो अपना टाइम देते हैं, बातें करते हैं एक दूसरे से, उनको उनके नाम से पुकारा जाए, वो ज्यादा बेहतर है, मैं तो ये कहूंगा। दूसरी बात, ये कज़ाब दज्जाल की जो हदीस है, ये आप कौन होते हैं डिसाइड करने वाले कि ये कज़ाब है या दज्जाल है? अगर कोई बंदा अपना दावा अल्लाह की तरफ मंसूब करता है, अल्लाह को पता है इसने मेरे ऊपर बात डाल दिया है, अब जो अंजाम मैं करूंगा ना इसका, वो दुनिया ही देख लेगी, इनको पता लग जाएगा। तो इसी तरह वो अगर ये कज़ाब दज्जाल की गर्दान हर तरफ चलानी है ना, तो फिर वो जो रसूल करीम को नहीं मानते नाउज़ुबिल्लाह, उनको भी ये इजाजत, क्योंकि वो भी यही कहते हैं कि ईसा आखिरी नबी है या मूसा आखिरी नबी, वो उनको कहते हैं। तो वो बातें ना करें जिससे दिमाग में गर्मी का, गुस्से का केमिकल डेवलप हो और इंसान अपने से बाहर हो जाए और बदजुबानी की तरफ बात चली जाए ना। आप ठीक है ना माने, लेकिन किसी के मुंह के ऊपर उसके पैरे को, जिसको वो मानता है, जिसको वो काफिर मानता है, नबी मानता है, उसको ये आप बात करेंगे ना, तो वो आपसे अच्छे तरीके से बात कर ही नहीं सकता। ठीक है ना माने, इधर से नाम ले, अपना शिकवा रखें, अपना दलील दें, अपना सवाल रखें,
وہ جواب دے گا. یہ اس طرح تو پھر وہی ہے جو احمدی کہتے ہیں آگے سارے مولوی سور تے خنزیر تے یہ تو وہ بھی اچھی گل نہیں ہے, کیونکہ تسی اگلے بندے دے دماغ دے وچ پہلوں ہی یہ چیز پا دندے ہو کہ میں بکواس کر یہ رہا آپ کا ہوں. ٹائم ہو گیا. تھینک یو ویری مچ. تو سائن صاحب آپ اپنا ٹائم لگاتے رہیں. جی تو جی مجھے میں دیں گے موقع. بزی ہونا ہے تو آپ جس نے ٹائم لگانا لگا لیں, دے دیں ان کو. ہاں جی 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 میں بزی ہوں تو اس لیے اچھا جس کا ٹائم ٹھیک ہے دینا دے رہا ٹھیک ہوں. ہے. شام صاحب آپ لگائیں, جی جزاک اللہ. لگا دیں 2 منٹ اسکانی صاحب کے. بہت شکریہ. میں نے بات کی ہے, خلیفہ صاحب آئے ہوئے ہیں میری جگہ پہ, ان کو 2 منٹ دے دیجیے. ٹھیک ہے ان کو دے دیں. اوکے خلیفہ بھائی آپ کے ٹائم دوبارہ سے 2 منٹ لگ گئے. جی السلام علیکم قاضی صاحب, کیا حال ہے؟ میں لے لیتا ہوں اپنا ٹائم, خلیفہ صاحب نہیں. لے لیں. دیکھیں آزاد راجپوت نے جو بات کی نا جی جی کہ کیسا پتہ پڑے گا, وہ تو واضح ہے. کیسے پتہ پڑے گا؟ جو دعویٰ کرے گا اس امت میں نبوت کا, اس کے بارے میں نبی علیہ السلام نے فرمایا وہ کذاب دجال ہے. صرف ہم اتنا ہی کہتے ہیں. دوسری بات بھائی یہ ہے کہ ہم نہیں لاتے ہیں مرزا جی کو بیچ میں, آپ لوگ گھوم پھر کے لے آتے ہو, ہم تو لاتے ہی نہیں. بات کہیں ہو رہی ہے, گھوم پھر کے آپ لے کر آتے ہیں. تو جب آپ گھوم پھر کے لے کر آتے ہیں, بھئی ہم جانتے ہیں آپ کا عقیدہ کیا ہے, آپ بھی جانتے ہیں ہمارا عقیدہ کیا ہے. جس چیز کو آپ سننا پسند نہیں کرتے, آپ کو دکھ ہوتا ہے, تو اس کو سامنے نہ مت لائیے. کیا ضرورت ہے سامنے لانے کی؟ بات ہو رہی تھی مربی پہ, اور گما برا کے آپ لوگوں نے لے کر آیا. ہم نے جب بات کی آپ پریشان ہو گئے, تو یہ پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے. آپ نے خود سوال کیا, آپ کے ایک ساتھی نے, یہ ٹی احمد مربی جی نے خود سوال کیا, میں نے جواب دے دیا. آپ کا یہ عقیدہ ہے, مجھ سے پوچھنے کیا آپ اجازت دیتے؟ بھائی بالکل آپ آزاد ہیں, جو چاہیں جس کو چاہیں نبی کہہ دیں, جس کو چاہیں رب کہہ دیں, یہ آپ کی آزادی ہے. بہت سارے لوگ ہیں کسی کو مانتے نہیں, کہتے وہ رب کو ہی نہیں مانتے. ایسے بھی لوگ ہیں, گفتگو بھی ہوئی ہے, شیطان پہ وہ درود پڑھتے ہیں, وہ شیطان کی پوجا کرتے ہیں, بہت ہے. ابو جہل کو اس کے پڑھتے ہیں, فرعون پہ درود پڑھتے ہیں. تو بھئی کیا ہم زبردستی کریں گے؟ وہ پڑھے, لیکن فرعون کون ہے؟ ہم تو کہیں گے کہ فرعون یہ ہے. ابو جہل کون ہے؟ یہ تو کہیں گے. اتنی سی بات ہے, آپ کو بدعتنے کی ضرورت نہیں ہے. جتنی بات ہوگی, آپ کا عقیدہ آپ کو مبارک. ہمارے عقیدے کو آپ چھڑا سکتے ہیں؟ نہیں چھڑا سکتے. یا ہمارے عقیدے سے آپ کہیں گے کہ منع ہو, یہ نہیں کہہ سکتے. یہ تو ہو ہی نہیں سکتا نا, یہ ممکن نہیں ہے. آپ کا عقیدہ آپ کو مبارک, آپ کہو, جب چاہے کہو, درود پڑھو, کچھ بھی کہو, اجازت ہے آپ کو. کیونکہ ہم تو جی سوری, لیکن ہمیں آپ منع نہیں کر سکتے, یہ جان جائیے. تھینک یو, آپ کا ٹائم ہو. کون سا آپ گفتگو کرنا چاہتے ہیں؟ جی بفر زون میں السلام علیکم کر لوں. سینی صاحب السلام علیکم, زاہد حسقانی بھائی السلام علیکم, شان بھائی السلام علیکم, اور کشمیری بھائی السلام علیکم. باقی دوستوں کو سلام علیکم. وعلیکم السلام. وعلیکم السلام. خلیفہ بھائی کوئک ریکیپ دے دوں آپ کو. جرنل گفتگو ہو رہی ہے نبوت کے اوپر, اور اس میں آزاد راجپوت صاحب نے بھی ذکر فرمایا تھا پہلے, ما کان محمد, کہ وہ حدیث شریف آیت قرآنی کے انا خاتم النبیین والی, اور سلاسون کذابون دجالون وہ بھی ذکر ہو چکا ہے. تو اگر وہاں سے آپ کہیں شروع کرنا چاہیں تو. ابھی تو میرا خیال ہے آزاد راجپوت صاحب گفتگو کرنا چاہتے ہیں. میں نے نا ادھر سے کچھ چیز پکڑنی ہے, تو میں وہ پکڑ لوں گا, پھر میں کرتا ہوں. میں ادھر بندے کے پاس رکنے لگا تھوڑا سا. جی نذیر بلال صاحب آپ گفتگو کرنا چاہیں گے؟ جی میں جو ہے نا ایک حدیث بیان کرنا چاہتا ہوں. جی 2 منٹ 2 منٹ میں انشاءاللہ. حضرت عبداللہ بن عمر رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ میں نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو فرماتے سنا, اللہ تعالیٰ علم کو بنی نوع انسان کے سینوں سے اچک کر یکدم نہیں اٹھا لیتا, بلکہ عالم باعمل لوگوں کی موت سے علم اٹھ جاتا ہے, حتیٰ کوئی حقیقی عالم باقی نہیں رہتا, تو لوگ بے عمل جاہلوں کو سردار بنا لیتے ہیں
اور ان سے جب کوئی بات پوچھی جاتی ہے تو وہ بغیر علم کے فتویٰ دیتے ہیں، وہ خود بھی گمراہ ہوتے ہیں اور دوسروں کو بھی گمراہ کرتے ہیں۔ اس حدیث میں مذہبی قوموں کے زوال کا ایک اہم سبب بتایا گیا ہے کہ مردود زمانہ سے علم و عمل کی حفاظت نہ کرنے کے نتیجے میں بتدریج تنزل ہوتا ہے۔ حضرت صلی اللہ علیہ وسلم نے اپنی پہلی 3 صدیوں کو خیر القرون قرار دیا اور فرمایا کہ اس کے بعد خرابیاں پیدا ہونا شروع ہو جائیں گی، اور اس کے بعد فیض العوج کے 1000 سالہ دور میں مسلمانوں نے زوال پذیر ہو کر جس انتہائی نازک حالت میں پہنچ جانا تھا، ان کی دنیاوی قیادت اور اقتدار پر بھی بددیانت اور نااہل لوگوں کا قبضہ ہو جانا تھا۔ اس کی عملی حالت بگڑ جانی تھی اور زنا، شراب، قتل اور مال کی فراوانی کے فتنے عام ہو جانے تھے، حتیٰ کہ ان کی دینی و مذہبی قیادت بھی تباہ ہو جانی تھی، جیسا کہ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ نے فرمایا، یعنی لوگوں پر وہ زمانہ آتا ہے کہ اسلام کا محض نام باقی رہ جائے گا اور قرآن کے محض الفاظ رہ جائیں گے، یعنی عمل جاتا رہے گا۔ اس زمانے کے لوگوں کی مساجد بظاہر تو آباد ہوں گی مگر ہدایت سے خالی ہوں گی، اور ان کے علماء آسمان کے نیچے بدترین مخلوق ہوں گے، ان سے ہی فتنہ پیدا ہوگا اور انہی میں لوٹ جائے گا۔ شیعہ مسلک بھی اس میں بھی یہ حدیث مسلم ہے۔ اس حدیث میں اسلام کی حالت زار کے بارے میں جو نشانیاں بیان کی گئی تھیں وہ ایک زمانے سے پوری ہو چکی ہیں، چنانچہ مسلک اچھا اگلی ٹرن میں کر جی بسم اللہ الرحمن الرحیم۔ بات ہو رہی ہے یہاں پر ذلت اور مسکنت کی، اور ان مساجد کی جن کے اندر عمل باقی نہیں رہے گا، ان علماء کی جن کے اندر عمل باقی نہیں رہے گا۔ بالکل بات درست ہے، رسول اللہ نے یہی فرمایا ہے، اور ہم اس چیز کو سمجھتے ہیں کہ یہ جو مثال رسول اللہ نے دی ہے یہ جماعت احمدیہ کے اوپر صادر آتی ہے اور بالکل فٹ بیٹھتی ہے۔ اس کے ساتھ ساتھ ایک اور بات بھی کرتا چلوں یہاں پر کہ مرزا غلام احمد قادیانی صاحب نے اپنی کتاب میں لکھا ہے کہ سو خدا نے ہمیشہ کے لیے یہودیوں کے ہاتھ کو باندھ دیا ہے تا اگر ان کے فکر اور ان کے تدبرین کچھ چیزیں تو ان کے زور سے دنیا کی حکومتوں میں بادشاہتیں حاصل کر لیں، ان پر ذلت کی مار ڈالی گئی ہے، یعنی جہاں رہیں گے ذلیل اور محکوم بن کر رہیں گے، اور ان کے لیے یہ مقرر کیا گیا ہے کہ بجز کسی قوم کے ماتحت رہنے کے کسی کی ملک میں خود بخود عزت کے ساتھ نہیں رہیں گے، ہمیشہ کمزور، ناتواں اور بدبختی ان کے شامل حال رہے گی۔ اب یہ جو بات مرزا صاحب نے لکھی ہے میں سمجھتا ہوں یہ بھی جماعت احمدیہ کے اوپر صادر آتی ہے، کیونکہ جماعت احمدیہ جب سے بنی ہے وہ ہمیشہ محکوم رہی ہے، ہمیشہ پوری دنیا میں ذلتیں اٹھاتی رہی ہے، اور پوری دنیا کے اندر ان کو کسی بھی اچھے نگاہ سے مسلمانوں کے ہاں تو نہیں دیکھا جاتا۔ ہاں کفار کے ہاں ان کی بڑی پذیرائی ہے، اور ظاہر ہے کہ الکفر ملت واحدہ کے تحت یہ بھی انہی طرح کے انہی کفار کے ساتھ ہیں جس طرح کے یہود اور نصارہ ہیں۔ جی تو یہ میں نے مقدمہ پیش کر دیا ہے، اس پہ کوئی دوست بات کرنا چاہے تو بالکل ہے، ثابت کریں کہ آپ لوگ ذلت اور مسکنت میں نہیں ہیں۔ جی پیارے بھائی، آگے میں وہ دوسری روایت پیش کر رہا تھا، حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے، یعنی لوگوں پر وہ زمانہ آتا ہے کہ اسلام کا محض نام باقی رہ جائے گا اور قرآن کے محض الفاظ رہ جائیں گے، یعنی عمل جاتا رہے گا۔ اس زمانے کے لوگوں کی مساجد بظاہر تو آباد ہوں گی مگر ہدایت سے خالی ہوں گی، اور ان کے علماء آسمان کے نیچے بدترین مخلوق ہوں گے، ان سے ہی فتنہ پیدا ہوگا اور انہی میں لوٹ جائے گا۔ شیعہ مسلک میں بھی یہ حدیث مسلم ہے۔ اس حدیث میں اسلام کی حالت زار کے بارے میں جو نشانیاں بیان کی گئی تھیں وہ ایک زمانے سے منوان پوری ہو چکی ہیں، چنانچہ مسلک اہل حدیث کے علامہ نواب نور الحسن خان ابن نواب صدیق خان نے اپنی ایک صدی قبل ان علامتوں کو پورا ہونے کا اعتراف کرتے ہوئے لکھا تھا، جس دن سے اس امت میں یہ فتنے واقع ہوئے پھر یہ امت یہ ملت نہ سنبھل سکی، اس کی غربت اسلام کی کامیابی روز افزوں ہوتی گئی، یہاں تک کہ اب اسلام کا صرف نام قرآن کا
فقط نقش باقی رہ گیا ہے۔ مسجدیں ظاہر میں تو آباد ہیں لیکن ہدایت سے بالکل ویران ہیں۔ علماء اس امت کے بدترین ہیں جو نیچے آسمان کے ہیں، انہیں سے فتنے نکلتے ہیں، انہیں کے اندر بھر جاتے ہیں۔ مولانا حالی صاحب فرما رہے ہیں رہا دین باقی نہ اسلام باقی، فقط اسلام کا رہ گیا نام باقی۔ دین اسلام پر ایسے ہی نازک حالات میں جب امت نے بگڑ کر یہود کا رویہ اختیار کر لینا تھا، ایک مسیح کی خبر دی گئی تھی۔ ہاں، اسلام کے خادم ایسے مہدی کی جس نے ایمان کو آسمان کی بلندیوں سے واپس لا کر دنیا میں قائم کرنا تھا۔ اہل سنت اور شیعہ مسلک کی حدیث اس پر متفق ہیں۔ امام مہدی اس امت میں ایک لمبے انقطاع کے بعد لوگوں میں اختلاف اور فتنوں کے ظہور کے وقت آئے گا۔ چنانچہ حضرت مرزا غلام احمد قادیانی ہیں این وقت پر تشریف لائے۔ اچھا جی، این وقت پر تشریف لائے۔ یہ تو یہ نہیں سمجھ میں آ رہی کہ یہ محترم یہ پڑھ کہاں سے رہے ہیں۔ شاید پاکٹ بک کوئی ان کے ہاتھے چڑھ گئی آج پرانی، اور انہوں نے کہا ہے کہ جی یہاں پر پڑھ پڑھ کے اس کو سنائیں گے، تو وہی دلیل پیش کریں۔ میں نے آپ کے سامنے مقدمہ رکھا ہے کہ مرزا صاحب نے یہود کو ان کی ذلت کی وجہ یہ بتائی کہ وہ پوری دنیا میں کہیں پر بھی اپنی حکومت قائم نہیں کر سکیں گے اور محکوم رہیں گے۔ یہ ہے ذلت کی تعریف جو مرزا صاحب نے کی ہے۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اس تعریف کو اگر ٹھیک مان لیا جائے، جو کہ براہین احمدیہ حصہ اول کے اندر جلد نمبر 1 صفحہ نمبر 249 کے اوپر مرزا صاحب نے لکھا ہے، تو یہ چیز بالکل صادر آتی ہے جماعت احمدیہ کے اوپر۔ کیوں؟ کیونکہ جماعت احمدیہ شروع دن سے محکوم رہی ہے، کہیں پر حکومت کرنے سے قاصر ہے، ہر جگہ پر جہاں پر بھی یہ جاتے ہیں اپنے عقائد کو چھپاتے ہیں، اپنے آپ کو ایک ایسے دین کے ساتھ متصل کرنے کی کوشش کرتے ہیں جس دین کے ساتھ ان کا کوئی تعلق نہیں، کوئی واسطہ نہیں۔ مرزا صاحب خود فرماتے ہیں کہ بھئی ہمارا ان سے جھگڑا جو ہے غیر احمدیوں سے، وہ صرف اور صرف یہ نہیں ہے کہ حیات عیسیٰ اور نبوت جاری ہے اس کے برابر، یہ بات ہے۔ کہتے ہیں نماز ہو، کلمہ ہو، حج ہو، زکوٰۃ ہو، خدا تعالیٰ کا تصور ہو، ملائکہ کا تصور ہو، تمام کے تمام ہی مختلف ہیں۔ بلکہ مرزا صاحب کا خدا جو ہے اس کا نام ہے یلاش۔ تو یلاش بھی جو ہے، جیسے تحفہ گولڈ بھی ہم انہوں نے لکھا، اب یہ بھی ایسا لفظ ہے جو کہ نہ قرآن میں آیا نہ حدیث میں آیا، تو یہ ہیں یلاشی۔ تو یلاشیوں کے ساتھ اس پوری دنیا کے اندر مسکنت اور ذلت کا وہ کام ابھی چل رہا ہے جس کی نشاندہی مرزا صاحب نے جری الانبیاء فی حل الانبیاء نے اور جری القلم نے کر دی تھی۔ تو وہ پیشن کو ان کے برصادر آ رہی ہے۔ جو حالات یہود کے ہیں وہ پھر بہتر ہیں، ان کے تو یہود سے بھی بدتر حالات ہیں۔ تو ذلت اور مسکنت کس کے ماتھے پر لکھی ہے ساری دنیا جانتی ہے۔ جی جی، تھینک یو تھینک یو۔ جی پیارے بھائی، آپ کے پاس زمینی حکومتیں ہیں، ہمارے پاس آسمان، وہ روحانی بادشاہ کہلاتے ہیں اور ان کی ہی بادشاہت چل رہی ہوتی ہے۔ دنیاوی لحاظ تمہیں مبارک اور انبیاء کی وراثت ہمیں مبارک، ہم اس میں خوش، اور تم دنیاوی حکومتوں کے ہوتے ہوئے بھی مار کھاتے ہوئے تم خوش۔ ہمارے پاس آسمانی حکومت ہوتے ہوئے ہی اللہ اور اس کے رسول کی رحمتوں کے فضلوں کے وارث بنتے جا رہے ہیں اور روحانی ترقی میں آگے بڑھتے جا رہے ہیں، تزکیہ نفس کر رہے ہیں، امن سے رہتے ہیں، امن کے لیے کوششیں کر رہے ہیں، محبت سے جیتے ہیں، محبت دنیا میں بانٹ رہے ہیں، اور تمہارے پاس کیا ہے؟ بم بانٹ رہے ہو، مسجدوں میں بم پھاڑ رہے ہو، ایک دوسرے کو قتل کر رہے ہو، ایک دوسرے پر فتوے لگا رہے ہو، ایک دوسرے سے نفرت کر رہے ہو، ایک دوسرے کے جنازے نہیں پڑھتے۔ کوئی اگر وہابی جنازے میں ہے تو اپنی عزت بچا کے نکل جائے، ورنہ وہ خود ذمہ دار ہوگا۔ کس کی حکومت اچھی ہے میرے پیارے بھائیوں؟ آسمانی حکومت اچھی ہے یا زمینی حکومت اچھی ہے کہ آپ کے اندر گھس کر آپ کو
मारा पीटा जा रहा है, कुचला जा रहा है, जमीन से मिटाया जा रहा है, और तुम कहते हो हमारे पास जमीनी हुकूमत है। 58 मुल्क हैं, 58 बादशाह हैं, जिल्ले सुबहानी तशरीफ लाते हैं, कभी कहीं से निकलते हैं, कभी कहीं से निकलते हैं। थैंक यू। टाइम पहली बात तो ये है, चंद पॉइंट्स जो कि मैं बताना चाह रहा हूँ। एक तो इनका मेरा ख्याल है तबलीग का शॉपर फट गया है। कहते जी आसमानी हुकूमत है। भाई आसमानी हुकूमत का तो जिक्र पूरे कुरान में मौजूद नहीं कहीं पर। कोई एक आयत, कोई एक हदीस, कोई ऐसी बात जो कि आपने कहीं से ली हो, बस जज्बाती डॉक्ट्रिन है, उस पर जितना मर्जी कर लें। अल्लाह सुब्हानहू व तआला फरमाता है कि जो अच्छे अमाल करते हैं उन्हें हम ज़मीन में खिलाफत देंगे, और ज़मीन में खिलाफत आपके पास, आपने खुद इकरार कर लिया आपके पास नहीं है। तो ये आपकी ज़िल्लत और मस्कनत का एक और सबूत आपने खुद फरमा दिया, यहाँ पर पेश कर दिया। फिर आपने कहा रूहानी बादशाह, कौन सी रूहानी बादशाह है, मुझे बताइए ना जरा। मिर्ज़ा मसरूर साहब की बात तो आप खुद नहीं मानते। ये कैसी रूहानी बादशाह है कि मिर्ज़ा मसरूर साहब ने खुद अपने जुमा के खुतबा में कुछ अर्सा पहले फरमाया है कि गैर अहमदियों के अखलाक अच्छे हैं और अहमदी जो हैं वो गंदी गालियां दे रहे हैं सोशल मीडिया पर बैठ के। आपके घर से दलील मिल गई है। फिर आप कहते हैं कि जी रूहानी तरक्की। ये कैसी रूहानी तरक्की है कि जिसके अंदर आप लोग आपस में इतने फिरकों में बटे हुए हैं। कोई मिर्ज़ा साहब को नबी मानता है, कोई मिर्ज़ा साहब को नबी नहीं मानता, कोई उनको कुछ कहता है, कोई उनको कुछ कहता है। यहाँ पर पैनल पे बैठे हुए 4 अहमदियों से पूछ लिया जाए कि मिर्ज़ा साहब का दावा क्या है, आप यकीन करें कि ना तो मिर्ज़ा साहब का दावा बता सकेंगे और ना ही उसका दिफा करने के लिए कोई इबारत मिर्ज़ा साहब की पेश कर सकेंगे। फिर कहते हैं मोहब्बत बांट रहे हैं। हाँ जी बिल्कुल, निदा उन नसर के साथ जिस किस्म की बचपन से मोहब्बत बांटी गई, जिस तरह की नुसरत जहां अकेडमी में अभी रिसेंटली मोहब्बत बांटी गई, जिस तरह के आपके मुरब्बियान जिस तरह से लवाततें करवाते फिर रहे हैं, जगह नाम पर स्कैंडल्स आपके आ रहे हैं। पाकिस्तान के अंदर प्रेस क्लब के सामने जाके अहमदी एहतजाज कर रहे हैं कि हमसे पैसे लेके जर्मनी ले जाने के हमें इधर ही छोड़ चुके हैं। तो ये तमाम चीजें आपके घर की गवाहियां हैं जनाब। और आपकी छोटी सी मुट्ठी भर आपकी कौम है, उनके अंदर ये हालात पैदा हुए हैं। आपने किसी की इस्लाह क्या करनी है, आप तो अपनी इस्लाह कर लें जनाबे वाला, वही बहुत है। तो वही बात है कि जिल्लत और मस्किनत की तरफ आए। आप लोगों को हुकूमत अभी तक क्यों नहीं मिली? क्यों? क्योंकि आपने कभी अल्लाह और उसके रसूल की पैरवी की ही नहीं। टाइम थैंक यू। टाइम एक मिनट जरा मैंने देना हुण जरा मेरे 2 मिनट लाना। मैं नजीर बिलाल साहब से बात कर रहा हूँ जी। नहीं मैं ਤੁਹਾਡੀਆਂ ਗਸ਼ਤੀਆਂ ਘਰਾਣੀਆਂ ਨੇ ਨਾ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਨਿਦਾ ਨਸਰ ਯਾਦ ਆਣ ਰਹੀ ਹੈ ਨਾ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਗਸ਼ਤੀਆਂ ਘਰਾਣੀਆਂ ਨੇ ਨਾ। ਹੁਣ ਕੀ ਹੋ ਗਿਆ? ਮੈਂ ਕਰਨਾ ਮੈਂ ਪੂਰੇ ਉਹ ਗੱਲ ਕੰਪਲੀਟ ਹੋ ਲੈ ਤੁਸੀਂ ਕਰ ਲੈਣਾ। ਨਹੀਂ ਇਹ ਬਾਤ ਹੋਣ ਦੀ ਨਿਦਾ ਅਕਾਇਦ ਤੇ ਗੱਲ ਕਰੋ ਨਾ। नहीं उसकी दादियां पे आ गए हो। निदा नसर क्या है? निदा नसर एक मेंटली मरीज से गल हो रही है, मेंटली मरीज की वजह कुछ से नहीं नहीं ये ताहिर की 2 मिनट जिधे 2 मिनट चल रहे हैं। नहीं मेरे 2 मिनट चलन रहे ने, मेरे 2 मिनट। नजीर बिलाल साहब दे नजीर बिलाल साहब की बारी है। ने चकले ने नजीर बिलाल साहब की बारी है। उधर उन्होंने फिका जाबरी दा सर्टिफिकेट लेना पैंदा। एक मिनट बीबी बीमार बीबी ते गल करन दे गल है जे अपनी कदी औरतां देखियां ने किनियां गणावा किनियां मेरे थले ते दसा किनियां ही गणावा किथे फिरदा जातियां ते गल ही करनी। ਜਿਹੜਾ ਜੇ ਤੇ ਬਕਾਇਦਾ ਤੁਸੀਂ 2 ਮਿੰਟ ਵਾਲੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵਿੱਚ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਤੇ ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋ ਡਿਸਟਰਬ ਕਰ ਰਿਹਾ ਤੇ ਉਹ ਠੀਕ ਨਹੀਂ। ਤੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਉਹਦੇ 'ਚ ਤੇ ਸਿਰਫ ਕਿਸੇ ਗੱਲ ਤੋਂ ਇਰੀਟੇਟ ਹੋ ਕੇ ਦਰਮਿਆਨ 'ਚ ਗੱਲ ਸ਼ੁਰੂ ਨਾ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ ਉਹ ਜ਼ਰੂਰ ਆਵੇ, ਉਹਨੂੰ 2 ਮਿੰਟ ਮਿਲਣਗੇ ਹਰ ਕਿਸੇ ਨੂੰ, ਜਿਤਨੇ ਵੀ ਪਾਰਟਿਸਪੈਂਟ ਨੇ। ਕਿਸੇ ਨੂੰ ਵੀ ਅਸੀਂ ਮਨਾ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਉਹ ਜ਼ਰੂਰ ਸਿਰਫ ਉਹਨੂੰ ਇਸ ਡੈਕੋਰਮ ਨੂੰ ਕਾਇਮ ਰੱਖੋ ਕਿ ਜਿਹਦਾ ਟਾਈਮ ਆ ਗਿਆ ਔਰ ਟਾਈਮ ਲਗਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਉਹਦੇ ਤੋਂ ਫਾਇਦਾ ਉਠਾਓ, ਬਸ ਠੀਕ ਹੈ। ਜਜ਼ਾਕੱਲਾ। अच्छा हुसैनी साहब मेरी छोटी जी गुजारिश सुनो, मेरी छोटी जी गुजारिश पीर नु उत्ते ले लो जरा मेहरबानी ਤੁਹਾਡੀ। हां जी ठीक है। पीर पजारो साहब नु उत्ते लवो, वो कह रहे ने बार-बार। ਉਹ ਕੌਣ ਨੇ ਪੀਰ ਪਜਾਰੋ? ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੈ, ਲੈ ਲਓ ਪੀਰ ਪਜਾਰੋ ਸਾਹਿਬ। ਕਿੱਥੇ ਨੇ ਪੀਰ ਪਜਾਰੋ? ਪਾਣ ਨਾ ਉਹਦੇ 'ਚ ਪੀਰ ਪਜਾਰੋ ਸਾਹਿਬ ਉੱਤੇ ਆਓ। ਹਾਂ ਉਹ ਰਿਕੁਐਸਟ ਪਾ ਦੇਣ ਤਾਂ ਮੈਂ ਚਾ ਲਾਂਗਾ ਹੁਕੂਮਤ ਸੇ। पीर पजारो पीर पजारो साहब आवन तो जरूर ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਸੁਣਾਂਗੇ ਗੱਲ, ਕਿਉਂ ਨਹੀਂ? आजाद भाई पीर पजारो अच्छा मैं तो अपनी क्लैरिफिकेशन देना, मेरे 2 मिनट लगे सी। अच्छा लगे, ठीक है। ਤੁਸੀਂ ਬਿਸ਼ੱਕ ਜਾਰੀ ਰੱਖਿਓ ਉਹਨੂੰ। 1 ਮਿੰਟ ਠਹਿਰ ਜਾਓ। कंट्रोल नहीं कर पाए। ਅਸੀਂ ਸੁਣ ਲਾਂਗੇ।
ਜੀ ਜੀ ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਲੱਗੇ ਨੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਬੇਸ਼ੱਕ ਜਾਰੀ ਕਰ ਦਿਓ ਹੁਣ ਕੱਲ ਸ਼ੁਰੂ ਰੱਖੋ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਹੁਣ ਤੋਂ 1 ਮਿੰਟ ਠਹਿਰੇ ਹੋ ਤਰਾ ਕੰਟਰੋਲ नहीं कर सकते 2 ਮਿੰਟ ਵਾਲਾ ਟਾਈਮ ਲਗਾ ਸਕਦੇ ਹੋ ਸਾਈ ਸਾਹਿਬ सैनी साहब मैं ला देना 2 मिनट ਜਦੋਂ ਫਿਰ ਮੈਂ ਕਹਾਂ ਫਿਰ ਖਾਮੋਸ਼ ਹੋ ਜਾਣਾ ਹਾਂ ਹਾਂ ਹੋ ਜਾਣਗੇ ਤੁਸੀਂ ਲਗਾ ਦਿਓ ਇਹਨਾਂ ਤੇ ਹਾਂਜੀ ਵਾਰੀ ਕਿਹਦੀ ਹੈ ਜਿਸ ਵੇਲੇ ਕਹਿ ਦੇਣ ਉਸ ਵੇਲੇ ਤੁਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿਓ यारी मेरी है हाँ हाँ ठीक है हाँ तेरी बारी है एक मुरब्बी ज़िबा हो गया आप बात करो आजाद राजपूत साहब ਤੁਹਾਡੇ ये शोर आ रहा पीछे अच्छा शोर आ रहा पीछे गल ये कि इत्थे कोई इकायत तो गल नहीं कर रहा इत्थे अजीब जिहा एक बनया आ कि तन तशनीया खलीफा बेवकत बेवकत जिहड़ा ना ये जान के गंद पा रहा है किन्ने कंजरखाने गणावा मैं ये दस किन्नियां कंजरियां नूं तेरे मुसलमानां नूं मैं नॉर्मल लाइफ दित्ती है पैसे दे के कि तुसीं बदकारी छड्ड दिओ ते अपने घर बसाओ बच्चियां वालियां जे कहंदियां राणा साहब गुजारा नहीं हुंदा मैं कहा तेरा मैं कर दिंदा तेरी हेल्प तू घर च कोई ब्यूटिशियन बन जा या तू कोई ऐसा सिलाई कढ़ाई का काम कर ला गंदा काम छड्ड दे आई समझ तुहानूं एक बीमार औरत लभी है तुसीं ओहनूं ताना तुसीं करदे हो तुहाडा एक मुल्क सिर्फ अमरीका के खिलाफ खड़ोता तो कहना तेरी हुकूमत ने इतने ताड़ी ये हुकूमत है एक मुल्क सिर्फ अमरीका ने कड्डियां ताड़े सारे मुल्क के खिलाफ हो गए ये हुकूमत है ताड़ी उन्हां तो अमरीका तो बगैर इसराइल तो बगैर तुसीं कदम नहीं पुट्टदे इहनूं तुसीं हुकूमत कहंदे हो इहनूं हुकूमत कहंदे ने एक ताड़े पाकिस्तान दे विच कोई की आर्मी स्टाफ नहीं अमरीका तो बगैर बन सकदा कोई चीफ जस्टिस अमरीका तो बगैर नहीं बन सकदा तुसीं गल्लां करदे तुसीं हुकूमत कर ये हुकूमत हुंदी है ਯਹੂਦੀਆਂ ਨੂੰ ਈਸਾਈਆਂ ਨੂੰ ਅੱਬਾ ਜੀ ਕਹਿ ਕੇ ਹਕੂਮਤ ਬੜੀ ਗੱਲ ਹੈ ਹੁਣ ਦੱਸੋਗਾ ਕੀ ਆ ਉਮਤ ਮੁਸਲਮਾਨ ਤੇ ਕੀ ਤੂੰ ਮਰਜ਼ੀਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਕਈ ਫਿਰਕੇ ਬਣ ਗਏ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਹੋਇਆ ਆ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੇ ਨਬੀ ਦੀ ਉਮਤ ਦਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਕਦੀ ਆਪਣੀ ਆਇਨਾ ਦੇਖਿਆ ਕਦੀ ਆਪਣੀ ਔਕਾਤ ਤੇ ਗੌਰ ਕੀਤਾ ਕਿ ਹੈ ਕੀ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਾਫਰ ਕਰਾ ਦਿੰਦੇ ਹੋ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਨਬੀ ਦੀ ਉਮਤ ਲਾਨਤ ਹੈ ਉਮਤ ਦੇ ਉੱਤੇ ਕਦੀ ਗੌਰ ਕੀਤਾ ਜਾਏ ਆ ਹੁਣ ਪੀਰ ਪੁਜਾਰੇ ਉੱਤੇ ਆ ਗਿਆ ਨਾ ਫਤਵਾ ਪੜੇਗਾ ਇੱਕ ਫਤਵੇ ਦਾ ਵੀ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਭੱਜ ਮੇਰੇ ਮੂੰਹ ਤੇ ਦੁੱਖ ਦੇ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਤੂੰ ਆਪਣੇ ਕਦੋਂ ਗਰੇਬਾਂ ਚ ਝਾਂਕਣਾ ਦੂਜਾ ਤੇ ਉਂਗਲ ਚੁੱਕਾ ਤਿੰਨ ਉਂਗਲੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਜਾਨੀਆਂ ਨੇ ਤੂੰ ਕਿਹਨੂੰ ਕਿਤੇ ਇੱਥੇ ਤੂੰ ਕਰੇ ਗੱਲ ਕਰੇਗਾ ਇਖਲਾਕੀਆਤ ਤੇ ਜਾਂ ਕਰੈਕਟਰ ਦੇ ਉੱਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਤਵਾਇਫ ਬਣਨ ਲਈ ਗਸ਼ਤੀ ਬਣਨ ਲਈ ਨਾ ਇਹਲੇ ਤਸ਼ਹੀਦ ਦਾ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਜਿੱਦਾਂ ਫਿਕਾ ਜਾਵਰੀਆ ਤੇ ਬਲੀਵਰ ਦਾ ਕਿ ਇਹ ਮੁਤਾ ਕਰਾ ਸਕਦੀ ਹੈ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕਰ ਸਕਦੀ ਹੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕੋਠੇ ਤੇ ਬਹਿ ਸਕਦੀਆਂ ਜੀ टाइम हो गया ਤੁਹਾਡੇ ਔਕਾਤ है टाइम हो अच्छा गया जी टाइम हो गया जी टाइम हो गया जी टाइम मेरा लगा दें ये जी सुने जी जरा ये मिर्जा ताहिर साहब की जो मिर्जा ताहिर साहब की बेटी क्या कह रही है जमात के बारे में सुनिएगा जी घर की दलील भाई मेरा टाइम चल रहा है दोस्तों आप मेरे टाइम में मत बोलें प्लीज ये मैं सुनवा रहा हूँ फायदा बीबी की इतना नाजुक मिजाज नहीं होना चाहिए कोई गालियां नहीं भी ठीक है जो चीज पब्लिक में आ चुकी है आवाज वो बेशक लगाएं उसको ठीक है जी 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 मैं लगा रहा हूँ मैं घर की गवाही दे रहा हूँ ना इनकी 2 मिनट मेरे लिए लगाएं अभी शुरू करें सुने जी इसलिए जी जी मैं दोबारा लगा देता हूँ दोबारा लगा देता हूँ चलें शुरू हो गया 2 मिनट आपके मुझे तो जमात की तरफ से भी पता है कि हमारा बाइकआउट किया गया है हम तो पहले ही सजा भुगत रहे थे पूरी जिंदगी सजा थी ठीक है और ऐसी बदतरीन सजा कि आप जाके यहूदियों में जायजे लें दिल्लियों में लें वहां पे ऐसे केस निकाल के मुझे दिखाएं या किसी गैर अमरीका भी केस मौलवी का जिनको हम गालियां देते हैं या बुरा भला कहते हैं गालियां ना भी सही क्योंकि वो भी बदजबानी करते हैं लेकिन ऐसे किसी मौलवी का मुझे केस निकाल के दिखाएं जिसने अपने घर वालों के साथ ये किया हो तो आप जरा तकवे से काम लें हिम्मत से काम जी किसी फैजा बीबी फरमा रही हैं ये वो हैं जिनके हाथ चूमने के लिए लाइनें लगा करती थी लजनात की मिर्ज़ा ताहिर साहब की बेटी हैं और जो मजलिस इरफान हुआ करती थी उसमें वाहिद ये खातून थी जो बैठा करती थी आपको वीडियोस में नज़र आ जाएंगी बैठी हुई छोटी सी बच्ची होती थी उस ज़माने में वो गवाही दे रही हैं कि इस तरह की बदतरीन कौम आप मुझे यहूदियों में से निकाल के दिखा दें
اس طرح کی بدترین قوم آپ مجھے دہریوں میں سے نکال کے دکھا دیں، اس طرح کی بدترین قوم ان مولویوں میں سے نکال کے دکھا دیں کہ جن کو ہم غیر احمدی کہتے ہیں، جن کو ہم برا بھلا کہتے ہیں کیونکہ وہ بد زبانی کرتے ہیں. کہتے ہیں کوئی بھی ان میں سے اپنی فیملی کے ساتھ اس طرح نہیں کرتا رہا زنا. تو جی وہ رسول اللہ کی حدیث پوری ہوئی نا کہ اگر کسی نے اعلانیہ اپنی ماں کے ساتھ بھی زنا کیا ہوگا تو میری امت میں بھی ایسی قوم پیدا ہو جائے گی مرزئی کہ جو اپنے گھر والوں کو، اپنی بہن بیٹیوں کو زنا کا نشانہ بنائیں گے. گھر کی گواہی آ گئی ہے. وہ منہ کی زبانی باتیں کر رہے ہو. یہاں پر فائزہ بی بی سے بڑھ کے مقام ہے تمہارا راجپوت. تم فائزہ بی بی کے جو ہو نا وہ ناخن کی مار کے برابر نہیں ہو. تمہاری اوقات نہیں ہے اتنی کہ تم فائزہ بی بی کے اس کے ناخن کے برابر بھی، ناخن کے اندر جمی ہوئی میل کے برابر بھی تمہاری جماعت میں اوقات نہیں ہے. آئی سمجھ؟ اس کے ساتھ اور اس کی بیٹی کے ساتھ جو کچھ ہوا ہے جی آپ کا ٹائم ہو گیا. ایک منٹ ذرا سا ٹھہریں. بات یہ ہے کہ انہوں نے جتنی بات کی ہے اس میں زنا کا کوئی لفظ نہیں، نہ کسی کے اوپر کوئی الزام ہے، اس لیے ان کی طرف سے وہ بات نہ کہیں جو انہوں نے نہیں کہی. دوسرا یہ کہ جب وہ اس مجلس میں بیٹھا کرتی تھی، چھوٹی سی بچی نہیں تھی، ان کی پیدائش سن 59 یا 60 کے قریب کی ہے، تو اس کا مطلب یہ ہے کہ اگر وہ ان کے زمانے میں بیٹھا کرتی تھیں تو 60 20 80 5 85 25 27 سال سے اوپر ہی تھیں وہ، یا ان کے آخری زمانے میں 30 سال سے. اس وقت ایم ٹی اے بھی نہیں تھا، اس وقت ایم ٹی اے بھی نہیں تھا، بچی ہوتی ہے نا 25 اس وقت ایم ٹی اے نہیں تھا. چھوٹی سی بچی تو نہیں، لیکن بہرحال بچوں ان کی بچوں میں ایم ٹی اے کب ہے؟ ایم ٹی اے کب ہے؟ ٹھیک ہے صرف وہ کوئی ایسی بڑی بات نہیں. ہاں جی بس وہ ٹھیک ہے. وہ جو زنا والا لفظ ہے نا، جو زنا والا لفظ ہے، جو بھی جواب دینا چاہے وہ دے. میں صرف اتنی بات کہہ رہا ہوں. اچھا میں ٹائم لگانے لگا ہوں، 1 منٹ ٹائم میں لگانے لگا. رانا صاحب آپ نے بات کرنی ہے، پیر پجاروں کو دے دیں. میرا خیال ہے کہ پیر پجارا صاحب کو فتوا ذاتیات تے گل ہے تے میں تے بہت ننگیا کراں گا نا صاحب نے. نہیں ٹھیک ہے پیر صاحب ایک منٹ ہے، ایک گزارش کرنی ہے حسینی صاحب. یہ موضوع جو ہے نا یہ بڑی غلط طرف نکل جائے. نہیں یہ موضوع اچھا نہیں ہے. یہ کسی کے مطلب یہ کہنا کہ فلاں ایسا ہے پھر وہ آپ کو مقابلے میں وہ کہ آپ ایسے ہیں، تو صرف وینی میں سے گاند کے پتھر مار کے چھینٹیں پڑنے والی. یہ کوئی اس کی بجائے کوئی علمی موضوع ہے اس کو چلائیں. یہ بڑی اچھی بات. ختم یہ موضوع بالکل ختم، ڈیلیٹ کریں، اس کو ختم ہی سمجھیں، بس چھوڑ دیں اس کو، نئے موضوعات پہ بات کریں. موسیٰ صاحب آ گئے ہیں. موسیٰ صاحب السلام علیکم. وعلیکم السلام. سنی بھائی کیا حال ہے؟ طبیعت کیسی ہے؟ حسینی صاحب السلام علیکم. جی وعلیکم السلام. جی بسم اللہ. سر جی میں صرف 2 منٹ لوں گا. خلیفہ لگا دیو جی 2 منٹ اتنا دیتے. 2 منٹ دے دیں گے جی. لگا دیں آپ بات کریں. لگا دیں. خلیفہ عرف کاظمی صاحب نے یہ اعتراض کیا تھا کہ کیا مرزا صاحب کی کوئی حکومت دکھائیں، تو میں اردو ذرا میری اتنی اچھی نہیں ہے. ہاں پنجابی بولیں. ہاں جی مینوں یہ ذرا جڑی قرآن پاک دی آیت ہے نا وما ارسلناک الا رحمۃ للعالمین، وہ اللہ نے بولو دے چلو جو بھی ہے وما ارسلنا کا اللہ. اچھا اللہ ہے. ٹھیک ہے. اچھا ٹھیک پڑھی ہے. میں معذرت چاہنا وا میں کہنا میری اردو نہیں صحیح. کوئی حد نہیں. تسی ٹھیک ہے. اچھا پیر صاحب تہاڈا ٹائم دوبارہ لایا، دوبارہ ٹائم شروع کر لگا، دوبارہ ٹائم شروع تہاڈا. ہاں جی تے عربی تے مینوں ویسے نہیں نا آندی، اس کر کے میں کہہ رہا ہاں کہ یہ رحمت انہاں نے بہانی ہے. رحمت انہاں پہلا اسرائیل چ بہانی ہے، پھر یورپ چ بہانی ہے، پھر امریکہ چ بہانی ہے. 1 نمبر پہلا جواب تے اے ہے. دوسری گل یہ ہے کہ انہاں نے کہا جی کہ کی نال دا ندا نصر تے اے تے فلانا انہاں دی کتاب ہے. اے حوالے دے نال میں دینا وا، حیات القلوب جلد 2 891 نمبر اے پیج ہے. اور لکھتے نے کہ رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم جڑ ایک روز کسی کام سے زید بن حارث شرجیج کے گھر تشریف لے گئے. ہاں جی جب مکان کے اندر داخل ہوئے تو دیکھا کہ زینب کی زوجہ غسل کر رہی تھی. ہاں جی حضرت نے فرمایا سبحان اللہ ذی خالقہ. ہاں جی اچھا خلیفہ صاحب ہوں مینوں تسی دسو ہاں کہ ایک نبی ہو کے وہ جاندا وے تے بوئے دے کے کھلو کے تے او اپنی نوح نو تاڑدا وے، پھر اسے نوح دے نال شادی کر لیندا ہے تے مینوں کہندا ہن کہو گے نا حوالہ میں تانوں تاریخ طبری چوں حوالہ کڈ کے دیاں گا کہ جہدے چ لکھیا ہوا کہ غشی پئی سی
ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹਜ਼ਰਤ ਆਇਸ਼ਾ ਨੂੰ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹਨੂੰ ਕਿਨਾ ਲਈਦਾ ਜਾਓ ਤੇ ਜ਼ੈਨਬ ਨਾਲ ਮੇਰਾ ਵਿਆਹ ਕਰਾਓ। ਹਾਂਜੀ, ਇਹਦਾ ਤੁਹਾਂ ਜਵਾਬ ਦੇਣਾ। ਹਾਂਜੀ, ਨਬੀ ਦੀ ਜੇ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਡੈਫੀਨੇਸ਼ਨ ਇਹ ਰੱਖਣੀ ਹੈ ਨਾ ਤੇ ਮੈਂ ਉਹ ਹਵਾਲੇ ਕੱਢਾਂਗਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਯਾਦ ਕਰੋਗੇ। ਹਾਂਜੀ, ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਲਵਾਤਤ ਵਾਲੀ ਤੇ ਦੂਸਰੀ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਨਾ ਇਹ ਵੀ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕਿਤਾਬਾਂ ਚੋਂ ਨਾਲ ਹਵਾਲੇ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਆਂਗਾ ਜੀ। ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। ਤੁਹਾਡੇ ਹਾਲੇ 30 ਸੈਕਿੰਡ ਰਹਿੰਦੇ ਨੇ ਵੈਸੇ। ਲਾ ਦਿਓ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਮੁੱਕ ਗਈ। ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੈਸੇ ਉਹਨਾਂ ਦੇ 30 ਸੈਕਿੰਡ ਰਹਿੰਦੇ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਦੇ 30 ਸੈਕਿੰਡ। ਚਲੋ 1 ਮਿੰਟ ਠਹਿਰੋ, 1 ਮਿੰਟ ਠਹਿਰੋ। ਹੁਣ ਟਾਈਮ ਲੱਗ ਹੁਣ 2 ਮਿੰਟ 1 ਮਿੰਟ ਠਹਿਰ बंद। ਇਹਨਾਂ ਦਾ ना टॉपिक तो अभी शुरू हुआ है, अभी तो तज़किरा खुलना है, अभी तो तज़किरा खुलना है, अभी तो तस्बीहुल अज़ान खुलनी है, अभी तो वो नामहरम औरतें रात को जो पहरा देती थी अभी वो पेश होना है। अभी किधर वाटर साहब, अभी तो इजी हो जाएगा। और भाई मेरा और इन मरज़इयों को मैं यही कहूंगा, मरज़इयों से सबक की दरख्वास्त है। नहीं, एक मिनट ठहर जा, चलती खिलाफत मैं दस इन्होंने पीर बजारो उतारे ना। 1 मिनट एक मिनट वाटर साहब, ਤੁਹਾਡਾ ਮਰਬੀ ਆਇਆ ਬੜਾ ਹੈਵੀ ਕਿਸਮ ਦਾ ਨਾ। ਹੁਣ नहीं सर ये टॉपिक नहीं चलना। ਲੱਖੀ ਕਰਵਾਏ उनको एक ये टॉपिक नहीं चलना। ਮੈਨੂੰ ਮਰਬੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣਾ। ਓ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਮਰਬੀ ਤੈਨੂੰ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਕਵਾਂ, ਮੈਂ ਅਗਰ ਮਰਬੀ ਬਣ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਮਰਬੀ टाइम दे, दूसरा ना बोले कोई। जी खलीफा, वक्त तो आपके 2 मिनट शुरू हो गए हैं। जी पहले तो ये जरा क्लिप का अगला हिस्सा सुने। 2 मिनट नहीं शुरू हुए, खत्म। हर सीढ़ी उससे ऊपर चढ़ेगी वरना। मखलूक कहो, तुम हमें कहो ये और वो, हमारे रोज़े यहाँ पर बैठ के मीठी ज़बान में यहाँ। बात ये है कि जिस दूसरे सब डिसाइड ना करें, जिसने अगर उनको मुखातब करके बात कही है उनका हक है, उनको जवाब देने दें। फिर आप जहाँ रोकना चाहें रोक लें, तो बात को ख़त्म करें। जब भी आप ऐसे मौज़ूआत में जाते हैं तो फिर मसाइल होते हैं। लो जी 2 मिनट लगा के खुद ही लगा लो तो 2 मिनट खत्म कर। अच्छा मैं उन 2 मिनट किस तरह लावा? 1 मिनट नहीं ला सकते तो मैं लाना। अच्छा 1 मिनट नहीं तुसी लाओ। अच्छा तुसी लाओ। हाँ जी देखिए भी बात यह है सिंपल सी, जितने में वक्त लग रहा है। गुजारिश ये करनी है कि यहाँ पर बैठकर ताने तशनी और जो इक़्तिबासात पढ़ के नज़ीर बिलाल साहब मीठी मीठी ज़बान में यहाँ पर बकवासात कर रहे थे, उसका क्या रद्द अमल छोड़ दिया जाएगा? क्या तुम समझते हो कि तुम्हें छोड़ दिया जाएगा? हम तुम्हें वहां पर घुसा देंगे जहां से तुम निकले हो। तुम उम्मत मुस्लिमा पर आके बात करोगे, तुम रसूलुल्लाह की उम्मत पर बात करोगे। मुरब्बी पुजारा उतारा इन्होंने, आते साथ उसने पहला एतराज अपने खिलाफत को, ऐसी ना हंजार खिलाफत जिसका ना जिक्र कुरान में है, ना हदीस में है, ना मिर्जा की किताब में है, कहीं पर जिक्र ही मौजूद नहीं है। उसको बचाने के लिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पाक जात पर, आपके रहमत लिल आलमीन होने पर एतराज कर दिया इस मरज़ई ने। यह है मरज़इयत, यह है मुल्हदियत की गोद में बैठी हुई, यह है ईसाइयत और कुफरियत की गोद में बैठी हुई मरज़इयत, जिसका नंगा नाच यहाँ पे कर रहा है बैठ के ये बंदा। मुरब्बी पीर पजारा को उठा लें जी, वो हवाले पढ़ के, और मैं हवाले तू जेड़े मर्जी पढ़ थे बह के, मैं एक बारी तज़किरा खोले ना जाली वाला कपड़ा, या अल्लाह आ जावे हैं जी, वो आ जावे ते उदों चीकां तुहाडियां निकल जानियां ने। इसलिए ना अपनी हिम्मत ते अपनी औकात च रह के गल कीता करो। अगर तुहाडे नाल अच्छे तरीके नाल गल कीती जांदी है, ओहदा यह मतलब नहीं कि तुसीं साडे सिर ते चढ़ोगे। पूरी दुनिया दे विच तुहाडे जलालत जिहड़ी है ना, मिर्जा साहब ने आप लिखी है तुहाडी, कि जेड़े महकूम रहिंदे ने ओही जलील ने। तुसीं पूरी दुनिया दे विच जलील हैगे हो मिर्जा साहब दे फतवे दे मुताबिक। 294 नंबर सफा ते इब्राहिम अहमदिया हिसाबल दा जिल्द नंबर 1 दे विच करो ना इहदे गल, दलील नाल गल नहीं करदे, आके बकवास करदे हो, आके ऐ सानू गल्लां सुणांदे हो। और निदा नसर जिहड़ी इन्हां दी जमात दी औरत है, ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਰਾਜਪੂਤ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜਿਹੜਾ ਲਫ਼ਜ਼ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤਾ ਹੈ ਗਾਫ ਵਾਲਾ, ਇਹ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਗਾਓ ਆਪਣੀਆਂ ਮਾਵਾਂ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਇਹੋ ਜਿਹੇ ਅਲਕਾਬਾਤ ਕਹਿੰਦੇ ਨੇ। ਔਰ ਦੁਰ ਫਟੇ ਮੂੰਹ ਇਹੀ ਐਸੀ ਕੌਮ ਤੇ ਜਿਹੜੇ ਆਪਣੇ ਖਲੀਫਾ ਦੀ ਬੱਚੀ ਨੂੰ ਬਖਸ਼ਣ। ਉਹ ਆਪ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਕਿ ਐਸੇ ਸਲੂਕ ਤੇ ਯਹੂਦੀਆਂ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤੇ ਜਿਹੜੇ ਇਹ ਜਮਾਤ ਕਰਦੀ ਪਈ ਹੈ, ਐਸੇ ਇਹ ਮੌਲਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਜਿਹੜੀ ਜਮਾਤ ਕਰਦੀ ਪਈ ਹੈ। ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ, ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਹਾਲਾਤ ਨੇ। ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ, ਟਾਈਮ ਹੋ ਗਿਆ। जज़ाकल्लाह। मैं ये सनी भाई अर्ज कर रहा था कि ये टॉपिक अच्छा नहीं है। हाँ ठीक है, बड़ी अच्छी बात है। अब टॉपिक बदल लें।
बदल ले तो ज्यादा बेहतर। इसकी रीजन ये है कि इनके बेशुमार वाकयात हैं और इनकी किताबों में लिखे हुए हैं। हम तो और जो उन्होंने पढ़ा है फिर वही बात कर रहे हैं। नहीं मैं एक आखिरी बात कर रहा हूँ। वो पढ़ के सुनाए ताकि मैं अब्दुर्रहमान मिस्री पुजारा साहब ने जो पीर पुजारा साहब ने वो जो के साथ कैसे यूं छोड़ देना, वो सारी बात को छोड़ देना। वो सारी बात मैं कह रहा हूँ वो जो लिखा हुआ है इनकी किताबों में वही पढ़ा है ना, हमने कोई गलत चीज तो नहीं पढ़ी थी। बहरहाल चले, अगर आपने बात वही करनी है तो आपकी मर्जी है, लेकिन अगर टॉपिक बदलना चाहें तो अच्छा टॉपिक ले आए। टॉपिक अच्छा ही लाना चाहिए। मैं वही अर्ज कर रहा था कि ये ਅੱਛਾ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਖਲੀਫਾ ਵਕਤ ਨੇ ਉਸ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੀਰ ਪੁਜਾਰੋਂ ਨੇ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਰਹਿਮਤੁल्लाह ਆਲਮੀਨ ਸਾਨੂੰ ਇਸਰਾਈਲ ਚ ਵਿਖਾਓ ਤੇ ਯੂਰਪ ਵਿੱਚ ਵੀ ਵਿਖਾਓ। ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। मैं देना लो जी, मेरे 2 मिनट लाओ, मैं जवाब देना जी। सवाल आ गया है, मैं जवाब देना। हाँ बाकी दूसरे मौजू छड़ दो ते इस गल दा जवाब ठीक है, सवाल आ गया, मैं देना। पीर साहब म्यूट लगाओ ना, पीर साहब नु तो म्यूट लाओ, शोर आ रहा है। म्यूट कर लें, म्यूट कर लें। हुसैनी भाई, अस्कानी भाई ने म्यूट ला दो। अच्छा नहीं जी, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सवाल इन्होंने किया है कि कुरान मजीद में जो अल्लाह सुब्हाना व तआला ने आका दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को रहमतुल लिल आलमीन का लक़ब दिया है, मरज़ई, मुल्हिद और कादियानी ये एतराज़ कर रहे हैं कि हमें वो रहमत दिखाओ, हमें वो रहमत दिखाओ। मतलब कि अल्लाह सुब्हाना व तआला के कलाम पर यकीन नहीं है। जरा अल्लाह सुब्हाना व तआला रहमतुल लिल आलमीन फरमा रहा है, ये कहते हैं हमें दिखाओ। ये वही एतराज़ात हैं जो यहूदी क्या करते थे। जजा साहब म्यूट लाओ जरा, हुसैनी साहब जजा साहब ने म्यूट ला दो। मेरा वक्त ज़ाया इन्होंने किया है थोड़ा जा, तो मैंने एक्स्ट्रा दे देना। बात यह है, सारे लोग गौर से सुने, कुरान में अल्लाह फरमा रहा है रसूलुल्लाह को रहमत लिल आलमीन। मिर्ज़ई क्या कह रहे हैं, हमें दिखाओ। ये वही एतराज़ है जो यहूदी क्या करते थे। ये सवाल इनके यहूदी सिफ्त होने पर सबसे बड़ा सबूत है। कैसे यहूदी क्या करते थे और कुफ़ार कहा करते थे, सूरह बनी इसराइल में ये वक्त का ये बात है वहाँ पे, कि आप हमारे सामने खुदा को और उनके फरिश्तों को ले आए, हम फिर भी आपका यकीन नहीं करेंगे। यही एतराज़ात थे जो सूरह अन्निसा के अंदर बनी इसराइल के ऊपर पूरी की पूरी जो अल्लाह सुब्हानहू व तआला ने उनके ऊपर लानत किया है इस बात के सबब कि वो ये काम किया करते थे। वो तमाम की तमाम सिफात जमात अहमदिया के अंदर जमा हो चुकी है। लुकमान साही के अंदर वो पूरी की पूरी जमा हो चुकी है। सिफ्त यहूद पर बैठा हुआ है कि मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर उंगली उठा रहा है, और इनका पीर पजारो आके पता नहीं कौन सी किताब से एक मन घड़त रिवायत उठा के पेश कर रहा है जिसका मुसलमानों के साथ कोई ताल्लुक नहीं है, जिसका कोई ताल्लुक ऐसा नहीं है कि लोग कह रहे हो कि हाँ यार ये बात सही है, ये बात गलत है। भाई अल्लाह सुब्हाना व तआला ने सूरह अहज़ाब में इसी बात को बयान किया है। कुरान भूल गए हो? कहते हैं मुझे मेरी उर्दू फस दिया, तेरी बेटा हर शाही फस दिया, तेरे को मैं कुरान दी आयत नहीं ना तेन वो भी नहीं समझ आनी। व्हील चेयर वाले पीर पजारो, तू जिहड़ी इतराज़ कीता ना रसूलुल्लाह दे उत्ते, मैं कहना वा यही काम जिहड़े सन कुफार करदे सन, ਇਹੋ ਜਿਹੇ ਲਾਂਤੀ ਇਤਰਾਜ਼ਾਤ ਉਹ ਕਰਦੇ ਸਨ ਜਿਹੜੇ ਤੂੰ ਕਰਨਾ ਪਿਆ ਰਸੂਲullah ਤੇ। ਇੱਕ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗੁਲਾਮ ਸਨ, ਦੂਸਰੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਜਦੋਂ ਗੱਲ ਆਂਦੀ ਹੈ ਜਮਾਤ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇਹ ਨਿਦਾਉਨ ਨਸਰ ਵਾਲਾ ਕੇਸ ਤੇ ਫਾਇਜ਼ਾ ਵਾਲਾ ਕੇਸ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਮਸਰੂਰ ਜਿਨੇ ਕਿਹਾ ਉਸਨੇ ਤੌਬਾ ਕਰ ਲਈ ਹੋਗੀ, तुमने खुद अपने आप को जो पेश किया था। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚ ਅਗਰ ਕੋਈ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਆਪ ਪੇਸ਼ ਕਰ ਦੇਵੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇਤਰਾਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਲਜਣਾ ਉੱਠੇ ਤੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਪੇਸ਼ ਕਰਦੀ ਫਿਰੇ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਮਸਰੂਰ ਸਾਹਿਬ ਇਹ ਕਹਿਣਗੇ ਓਕੇ ਫੇਅਰ। ਇਹਦੇ 2 ਮਿੰਟ ਹੋਏ ਨੇ ਤੇ 60 ਮਿੰਟ ਲਾਣੇ ਨੇ। नहीं 2 मिनट मेरे दोबारा लाओ। ਕਿਵੇਂ ਲਾਓ ਤੇ 2 ਮਿੰਟ ਦੁਬਾਰਾ? ਤੂੰ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇ, ਗੱਲ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਾਲੇ ਕਦਾ ਕੁੱਤੀ ਦਿਆ ਬੱਚਾ ਤਮੀਜ਼ ਨਹੀਂ ਬੋਲਦੀ। ਤੇਰਾ ਟਾਈਮ ਹੈ ਕਿ ਮੈਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦਾ, ਤੇਰਾ ਟਾਈਮ ਹੋਣਾ ਮੈਂ ਤੇਰਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦਾ ਟਾਈਮ। ਤੈਨੂੰ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਘੜੀ ਸਟਾਪਵਾਚ ਚੱਲ ਰਹੀ ਹੈ, ਹੁਣ ਹੋਏ ਨੇ ਉਹਦੇ, ਤੁਸੀਂ ਦਰਮਿਆਨ ਵਿੱਚ ਹੀ ਉਹ ਅਗਰ ਮੈਂ ਨਾ ਲਗਾਉਂਦਾ ਤਾਂ ਫਿਰ ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਤੇ ਖੁਦ ਦੇਖ ਰਿਹਾ ਉਸ ਗੱਲ, ਇਹ ਨਹੀਂ ਠੀਕ ਗੱਲ। लेकिन हुसैनी साहब ਉਹਦੇ ਕੋਲ ਸਵਾਲ ਕੁਝ ਪੁੱਛਿਆ ਉਹ ਫਿਰ ਜਾ ਕੇ ਉਹੀ ਕੰਮ ਰੋਣਾ ਉਹ ਸਵਾਲ ਆਲਮੋਸਟ ਤੁਸੀਂ ਉਹਦੇ ਦੁਆਲੇ ਫਿਰਦੇ ਰਹੇ ਨਾ। ਨਹੀਂ ਮੈਂ ਤੇ ਸਵਾਲ ਪੁੱਛਿਆ ਰਹਿਮਤੁਲ ਆਲਮੀਨ ਦਿਖਾ ਸਾਨੂੰ ਇਸਰਾਈਲ ਵਿੱਚ ਤੇ ਯੂਰਪ ਵਿੱਚ ਦਿਖਾ ਦੇ। ਪੀਰ ਪੁਜਾਰੋ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਵਾਲ ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਦੇ, ਉਹਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣ ਦੀ ਬਜਾਏ ਉਲਟਾ ਉਹਨੇ ਦੱਸਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤਾ ਕਿ ਯਹੂਦੀ ਕੀ ਕਰਦੇ ਕਿ। ਮੇਰੀ ਇੱਕ ਗੱਲ ਸੁਣਨਾ, ਅਸੀਂ 2 ਮਿੰਟ ਗਾਲਾਂ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਸੁਣਨ ਲਈ ਦਿੱਤੇ ਉਹਨੂੰ ਨਾ, ਉਹ ਜਵਾਬ ਤੇ ਰਵੇ ਤੇ ਜਵਾਬ ਦੇਵੇ। ਜਵਾਬ ਦੇ ਉਹਦਾ, ਸਾਨੂੰ ਤੁਸੀਂ ਵਾਲਾ ਕੋਈ ਚੱਕਰ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। हुसैनी साहब आज ਜ਼ਬਾਨ ਨੂੰ ਲਗਾਮ ਪਾਣੀ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਇਹ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਚੱਕਰ ਜ਼ਬਾਨ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਮੈਂ ਇਹ ਜੇ ਤੁੰਜ ਕਰਾ ਦੇਣਾ ਨਾ
2 ਮਿੰਟ ਇਹ ਕਿੱਥੇ ਫਿਰਦਾ 2 ਮਿੰਟ ਜਾਂ ਫਿਰ ਪੀਰ ਪੁਜਾਰੋਂ ਨੂੰ ਲੈ ਲਓ ਥੱਲੇ ਮੈਂ ਲਾਣਾ 2 ਮਿੰਟ ਠਹਿਰ ਜਾ ਜਰਾ ਦੇ ਮਸਰੂਰ ਨੂੰ ਲੈ ਆਓ ਤੂੰ ਪੀਰ ਅਗਰ ਪੁਜਾਰੋਂ ਨੂੰ ਲੈ ਜਵਾਬ ਲਓ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਤਾਂ 1 ਮਿੰਟ ਵੀ ਨਹੀਂ ਚੱਲਣਾ ਇੱਕ ਹੋਰ ਨੂੰ ਸੁਣਾਈ ਮੈਂ ਨਹੀਂ ਡਰਦਾ ਕਿਸੇ ਦੇ ਪਿਓ ਕੋਲੋਂ ਵੀ ਲਿਆਓ ਹੁਸੈਨੀ ਸਾਹਿਬ ਪੀਰ ਪੁਜਾਰੋਂ ਨੂੰ ਥੱਲੇ ਰੱਖਿਆ ਆਪਣੇ ਲੱਤ ਦੇ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਤੂੰ ਜਵਾਬ ਦੇ ਗੱਲ ਦਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜਵਾਬ ਦੇ ਗੱਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣਾ ਕਿਉਂ ਦਿੰਦਾ ਤਾਨੇ ਮਾਰਦਾ ਮੁਲਹਦ ਕਾਦੀਆਨੀ ਸਬਰ कर नहीं गल इल्मी करो ते कोई अकीदी गल करो नहीं मरदाइयों से सबर की दरख्वास्त है जी। मैंने 2 मिनट लगाए जी हुसैनी साहब 2 मिनट दे मुझे नहीं ये कोई थोड़ा जिहा ब्रेक दी जरूरत है ब्रेक